संगवारी हो, जय जोहार। तो हमन आहन आज फिर से मैत्री गार्डन में मस्त सवाल जवाब करे बर, पुछौला वाले सवाल जवाब करबो। आप मन ला बहुत मजा आही, बने रहो वीडियो के लास्ट तक। 1 रुपया में के पैसा होथे? 1 रुपया में 50 पैसा। क्या बोला तूने? ये सब क्या देखना पड़ रहा है? के पैसा होथे? 1 रुपया में के पैसा होथे? कोन गाँव रहिथस रे? मैं हा राजनांदगांव रहिथंव गा। अरे वाह, एक नंबर भाई, मजा आने वाला है मतलब। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला अइसने मजेदार वीडियो आगू घलो देखे मिलही, त वीडियो ल देखू लास्ट तक अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। जय जोहार। 1 रुपया में के पैसा होथे? 1 रुपया में 50 पैसा। 50 पैसा। के पैसा होथे? 1 रुपया में के आना होथे? 1 रुपया में के आना होथे, नहीं पता। 1 रुपया में 4 आना। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना। 4 आना। 4 आना। नहीं, 1 रुपया में 50 पैसा नहीं। बता ना, बता ना, कतका होथे? अस्त्र अउ शस्त्र में का अंतर हे? अस्त्र मतलब कपड़ा हे अउ शस्त्र मतलब कुछ हथियार हो सकत हे। वस्त्र मतलब? इसका जवाब दे सकता हूँ मैं। वस्त्र मतलब भी कपड़ा ही है। नहीं यार, अस्त्र अउ वस्त्र अलग होथे यार, अउ शस्त्र सब अलग होथे। अस्त्र अउ शस्त्र काला कहिथे? अरे भाई, ऐसे नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं, आओ, नहीं, मेरे आप भी बोलो, आप भी बोलो ना। नहीं, नहीं, मेरे नहीं पता, इसी से पूछो। मुझे भी नहीं पता। अच्छा, नहीं पता तुमला? तब शस्त्र बोले जाए तो अपन हथियार हो गए, जैसे भी यूज करथे ना हमन हा, हाँ। बंदूक, भाला, सोना चांदी, अरे सोना चांदी। सोना चांदी। नहीं, नहीं, सोना चांदी नहीं। वो च्यवनप्राश नहीं आथे। हाँ। हाँ, काचू है, चाकू है। चाकू, हाँ, हाँ। हाँ। चाकू है, गन है, हाँ। एमा सब आथे। और शस्त्र? शस्त्र बोले जाए तो अपन सुरक्षा के लिए। 1 आना में के पैसा होथे? 50 पैसा होता होगा। पता नहीं। आप? नहीं, आइडिया नहीं है। आइडिया नहीं का? Get idea. 1 आना में के पैसा होथे? 1 आना, 1 आना, 1 आना में के पैसा? हाँ? 1 आना में के पैसा? 4 पैसा। 4 पैसा मतलब 1 आना, हाँ, ठीक। बता भाई। एकदम। नहीं, मोला नहीं पता ये। ते बता। नहीं पता भाई। नहीं पता है। तब 8 आना कतका ल कहिथन? 25 पैसा। 8 आना 25 पैसा कहिथन? हाँ। बता। 8 आना ला 80 पैसा। 50 पैसा। 50 पैसा। मोदी जी वाह, मोदी जी वाह, मारो मुझे मारो वाला मोला पूरा याद आथे। भाई, 1 रुपया में के आना होथे? 4 आना लगभग ही होथे। 12 आना। 12 आना? हाँ। हाँ, वैसे कुछ 12। बस? 12, हाँ। हाँ। कंफर्म? कंफर्म। एकदम? हाँ। 1 किलोमीटर में के मीटर होथे? 1 किलोमीटर में 100 मीटर, 1 किलोमीटर में 100 मीटर। अरे तो कुछ भी बोलो, जो भी मन में आत बोल ना। पता नहीं ना तो कहाँ से। नहीं बोलिस 100 मीटर, आप कुछ भी जो मन में आथे बोल दो। 200 लगा दो। मेरे साथ ऐसा मजाक किया ना। 1 कोस में के किलोमीटर होथे? 1 कोस? हाँ। 20 किलोमीटर। 20 किलोमीटर? 1 कोस, 1 कोस में ना। ठीक है, ठीक है, हाँ। ते बता भाई। नहीं पता मोला भाई जी। ते बता दोस्त। 1.5। 1.5 किलोमीटर? हाँ। 1 किलोमीटर। एक, एक, एक। ये सब क्या देखना पड़ रहा है? 1 कोस में के किलोमीटर होथे? पता नहीं। अच्छा। 1 कोस में के किलोमीटर होथे? 1 कोस? हाँ। 100 किलोमीटर। क्या बोला तूने? 100 किलोमीटर। अस्त्र, वो अपन जो तलवार वाला जो यूज करते हैं, वो होता है। छत्तीसगढ़ी में बोल लेन भाई। डिग्री नहीं ना तेरे कोई दिक्कत नहीं यार। अस्त्र, हमन जो चाकू मारथन, हाँ। ओला बोलते हैं अस्त्र। और शस्त्र? और शस्त्र जैसे कि अपन सेफ्टी के लिए रखते हैं, छुपा कर, लुका कर, उसे बोलते हैं। काला, काला। चाकू। ते बता भाई। हाँ, वैलेंटाइन डे कब होथे? जब होथे तब होथे, लेकिन सही होथे। एकदम परफेक्ट दिन होथे वो। कब होथे बता ना, के तारीख के होथे? जब भी माहौल बन जाए। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लौंडा ये, अश्लील है ये लौंडा। No idea, no idea, no idea. No idea? हाँ। अबे गेट आइडिया करो ना यार। यार तुम मेरा वैलेंटाइन डे नहीं जानत भाई? नहीं। हाँ, 1 काठा में के किलो होथे? 1 काठा में 50 कुंटल के काटा। नहीं भाई, निकाल। प्लीज भैया, ये नहीं कर सकता ना, मैं कसम खा के आया हूँ। निकाल देना। कसम खा के हम खाते, लेकिन दोस्त भाई बोलथे निकाल दे, ले निकाल दे भाई। जब तक भर्ती नहीं निकलेगा ना, हाँ। एक्चुअल में मैं शपथ लेके आया हूँ कि मास्क नहीं निकालूंगा। ये सही बोलत का भाई? बता दे भाई। एकदम झूठ। अब भी, मेरे साथ ऐसा मजाक किया ना। अरे यार, नहीं, ये सही है भैया, सही है। ऐसे का? हाँ, एक्चुअल। अरे डरा मत ना भाई, हमारा सब्सक्राइबर नहीं, नहीं, नहीं भैया। सब जन देखिए, रातों रात स्टार बन जाए भाई। नहीं बनना है भैया, प्लीज भैया, प्लीज, ऐसे का? दिने नहीं आए हमर मन के भैया। ऐसे का? का बतान, देखते टूरी मन मुँह ल मुरकेट देथे। सब समय खेल हे गा। तो भाई ते का, ते हा एक बुनी बोलते का, तोर बाबू ल एक कन अउ बढ़ा देते का इसी के। अरे, काला बताबे, एक्सपेरिमेंट करत करत थोड़ा मिस्टेक हो गया। काकर से? बाबू से? अब वो भी मन जानी भाई, फुल मिस्टेक। ऐसे का? तो ज्यादा एक्सपेरिमेंट हो गया ना तोर ऊपर? हाँ, हो सकथे। हल के ऊपर कुछ ज्यादा हो गया, तोर पर कम हो गया यार। अब पता नहीं काकर ऊपर होय हे, लेकिन होय जरूर हे। ऐसे का? तभे मैं हूँ। नहीं होते तो होबे का। अभी रहे लौंडा। ध्यान से देखो इसको। ये बताइए मैथ्स वाली। बताओ। 1 किलोमीटर में 1000 मीटर होना चाहिए। हाँ, 1000 होता है। हाँ, 1000 होता है, क्योंकि मैं पहले सेंटीमीटर में डाउट थी ना, इसलिए। अच्छा। तो संगवारी हो, त एकर उत्तर सुन लो। एक काठा में होथे लगभग 4 किलो अउ एक पैली में होथे लगभग 1 किलो, अइसे माने गे हे। अउ अस्त्र ओला किथे जो हवा में चलाथन। हवा में कोन सा चलाथन? धनुष बाण ला हवा में चलाथन, वो हरे अस्त्र। अउ शस्त्र सिंपल हो गे, तलवार, गदा। 1 रुपया, 1 रुपया यानी कि 16 आना, काबर कि 50 पैसा यानी कि 8 आना होथे। अउ एक कोस में होथे 3.5 से 4 किलोमीटर। त संगवारी हो, आप मन ला वीडियो कइसे लगिस? बढ़िया लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दुहू। राम राम, जय जोहार।